नीलाम्बरम्भुजश्यामलकोमलाङ्गम्। सीतासमारोपितवामभाग्यम्। पाणौ महाचायकचरचापम्। नमामि रामं रघुवंशनाथम्। भगवान श्री रामचंद्र जी के कथा म प्रेम रखइया जम्मो कथा प्रेमी दाई ददा भाई बहिनी मन ला भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमयी ये नवधा भक्ति के सागर के प्रांगण म हमर सौभाग्य पड़े, जेन आकर के हम सब सत्संग के शुभ लाभ ल उठावत हन। काबर भैया, ये संसार म भगवान श्री रामचंद्र जी के आगमन जेन हे, तेन ह कई कारण से होय हावय। कारण एमा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताइन के राम जनम के हेतु अनेका, अउ परम विचित्र एक तेका। परम विचित्र कारण हे भैया, भगवान राम ए धरती म आइस, जेमा हावय कि निशाचर मन के वध करना, अधर्म ला मिटाना, धर्म के स्थापना करना, संत महात्मा मुनि मन ला गृह गृह म जाके, कुटी कुटी म जाके दर्शन देना, दर्शन प्राप्त करना, अउ ये धरती के भार ल उतारे बर जब भगवान राम राजा दशरथ के घर म अवतार लेके आगे अउ सबो भाई के साथ म खेले कूदे लगे, तेखर बाद भगवान ह प्रेरणा करके कैकई माता अउ मंथरा माता के माध्यम से बनवास बर आगे हवय अउ निशाचर मन ला वध करिहौं कहिके ये जंगल म आ करके भैया कहिस, बन जा करके कहिस, भगवान ही बन गया। क्यों बन गया? इसलिए कहा गया है कि भगवान काम बनाने के लिए जंगल में, वन में वास करने के लिए आया। और आ करके जब भगवान जौन हे कि भैया के संत महात्मा मुनि मन के दर्शन करते हुए, भगवान जो है सबको तारते हुए, जब वह जो है कि पंचवटी में आ करके पर्णकुटी का जो लक्ष्मण के द्वारा निर्माण किया गया और पर्णकुटी बना करके भगवान श्री रामचंद्र जी माता जानकी के साथ में वहीं पर निवास करने लगे। अब निवास करते संत महात्मा मुनि मन मेर पूछे रहिन गा, कहिन के मोला निशाचर मन ला मारना है, तब कोन मेर जावंव? तो कहिस पर्णकुटी बना के प्रभु कहिस तैं ह कहिस, एही मेर कहिस पंचवटी म निवास ल कर, ए मेर सबे प्रकार के निशाचर मन आवत जावत रहिथे। अब भगवान निवास करत रहय, त आसमान मार्ग ले कहिस शूर्पणखा जौन रहय, वह राक्षसी कहिस रावण के बहिनी, वायु मार्ग से ऊपर से उड़ते उड़ते आया। ओतके समय भगवान रहय तेन गा ध्यान मग्न करे बढ़िया चौरा म बइठे रहय। अब चौरा म जब बइठे रहय, त ओ जौन रहय तेन मन म शूर्पणखा ह सोचिस, कहिस कि अतका सुंदर पुरुष ए धरती म मैं आज ले नइ देखे हंव। अब कहिस मैं एला प्राप्त करना चाहत हंव, त मोला एखरे बराबर कम से कम सुंदर नारी बनना होही। ओही मेर आसमाने म भैया कहिस हवा म अपन रूप ला शूर्पणखा रहय तेन बदल लिस, बढ़िया सुंदर दिव्य कन्या बन गे। अब शिव सुंदर दिव्य कन्या बन के जब ओ रहय तेन भगवान श्री रामचंद्र जी मेर आगे, माता जानकी ह भीतर म रहय कुटिया म, लक्ष्मण भैया रहय तेन सूखा सूखा लकड़ी बर गे रहय। अब ए मेर शूर्पणखा रहय तेन आगे अउ आ करके दू पइत चूरी ल अइसे खनकाइस गा। खनकाइस त दू तीन पइत खनका ले त भगवान ह ध्यान ल खोलिस। अंतर्यामी प्रभु हे, जानथे, लीला करने वाला है और लीला को माया के माध्यम से संसार को नचाता रहता है। भगवान से माया उतना ही दूर रहता है जिन प्रकार से सूर्य से अंधकार रहिथे। अब ये शूर्पणखा हा जा करके जब चूड़ी ला खनकाए लगिस, भगवान आँखी ल खोलिस, खोले के बाद सूर्पनखा ल कहिथे, देवी कहिस, आपका हमारे कुटिया में स्वागत है, बताइए आप किस अभिप्राय से यहाँ पहुँचे हैं? सूर्पनखा कहत हवय कि तोर समान पुरुष ए धरती म नइये, न मोर समान नारी ये। गोस्वामी जी लिखथे, शिव शंकर के मुख से निकले, नारद जी के मुख से निकले, अब तो सुबह हो शाम गा। जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। शिव शंकर के मुख से निकले, नारद जी के मुख से निकले, अब तो सुबह हो शाम गा। जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। अही चरण ला धर के तुलसी करे जगत कल्याण, करे जगत कल्याण गा भैया, करे जगत कल्याण। अही चरण ला जप के तुलसी करे जगत कल्याण, करे जगत कल्याण गा भैया, करे जगत कल्याण। ए मानस मा, ए मानस मा लौदा गा भगती, ए मानस मा लौदा भगती, देथे हमला ज्ञान गा। जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। अही चरण ला धोके ब्रह्मा करथे मल विश्राम, करथे मल विश्राम गा भैया, करथे मल विश्राम। अही चरण ला धोके ब्रह्मा करथे मल विश्राम, करथे मल विश्राम गा भैया, करथे मल विश्राम। संत कबीरा, संत कबीरा तुलसी गा तर गे, संत कबीरा तुलसी तर गे, गा देवव परमान गा। जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। अही चरण ला जप के हनुमत बन जाथे बलवान, बन जाथे बलवान गा भैया, बन जाथे बलवान। अही चरण ला जप के हनुमत बन जाथे बलवान, बन जाथे बलवान गा भैया, बन जाथे बलवान। सत जोजन सागर ला लांघ जल सागर ला लांघे, लेके हरि के नाम गा। जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम।